जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। छूट कहाँ है? हाँ मालिक। Excuse me. काय सेक्रेटरी? गरीब दास। ओए। तोला ठाकुर साहब अंदर के भीतरी में बलात। ठाकुर साहब ह मोला बलावत हे? आओ। का होइस सेक्रेटरी? चल, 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 चल। ओ दे मालिक। मालिक, काबर बुलाए हव मालिक? गरीब दास, दास, आज तोला हमर घर में बचपना से बुढ़ापा हो गे गरीब दास। सही बात हे मालिक। मगर आज तक हमर घर में अइसे कोनो अनहोनी नइ होए हे गरीब दास। सही बात हे मालिक, अइसे कोनो अनहोनी ह नइ होए हे मालिक। नइ होए हे ना? नहीं। मगर आज हमर घर में बहुत बड़े अनहोनी हो गे गरीब दास। अनहोनी हो गे? हाँ गरीब दास। अइसे कोन से बात हे मालिक? गरीब दास। हाँ। आज हमर घर से 10,000 रुपया चोरी हो गे गरीब दास। चोरी हो गे मालिक? हाँ गरीब दास। कोन बेईमान मन चोराइस होही पइसा ला मालिक? अच्छा, अच्छा, कोन होही गरीब दास? हाँ मालिक। आज तैं पहिली बार ऑफिस साफ करे गरीब दास। हाँ, हाँ मालिक। तैं करे ना? हाँ। आज तक सेक्रेटरी ऑफिस साफ करत रहिसे, मगर 1 रुपया कभी बाहर नइ गे रहिसे। गरीब दास, आज तैं पहिली बार ऑफिस साफ करे कमीना, चोरी तैं करे। मालिक, ये गरीब दास के ऊपर तुमन काबर अइसने इल्जाम लगात हव मालिक? अरे नालायक। ये गरीब दास भीख मांग लिही मालिक, लेकिन ये चोरी ला नइ करे मालिक। हरामखोर, आज तोला ईमानदार हे करके, आज गरीब हे करके तोला हमर ऑफिस में काम में लगाए, आज हमरे घर में दगा कर दे। वाह मालिक, आज छोटे से लेके, बचपन से लेके आज तोर घर में मैं काम करेंव, लेकिन तैं मोर ऊपर लांछन ला नइ लगाए रे मालिक, लेकिन ये गरीब दास चोरी ला नइ करे हे मालिक। हरामखोर, आज चोरी करके तैं चोरी नइ करे हों कहत हस। अरे तोर जइसे नमक हराम ला तो चुल्लू भर पानी में। मालिक, अइसने गरीब दास ऊपर ये इल्जाम ला मत लगा मालिक। अरे ओ सेक्रेटरी! ए हरामखोर हमर घर में 10,000 रुपया चोरी करे हे रे। चोरा? एला कोड़ा मारते मोर हवेली से तुरंत बाहर करो। आओ मालिक, मोर से तो अच्छा अच्छा बोले ल धर लेथे। ए कोन ए डोकरा ह? गरीब दास। का सेक्रेटरी? सही सही बता गरीब दास, तैं पइसा ल चोराए हस कि नइ चोराए हस? तैं कइसे गोठियाथस सेक्रेटरी? तैं तो मोर आदत ला अच्छा तरह जानथस सेक्रेटरी। ये गरीब दास चोरी नइ कर सके, ना चोरी ला मैं नइ करे हों। गरीब दास! कते हे चोरहा ह, कते चोरहा ह, मैं चोरी करे हों कि कते गरीब दास? अधिक बढ़ता है, बदनामी ला दाग ला मत लगा सेक्रेटरी। गरीब दास! नून ला खा के नमक में हाँग देस हरामखोर। वाह, सेक्रेटरी। बता गरीब दास, तैं पइसा ल चोराए हस कि नइ चोराए हस? पइसा ल मैं नइ चोरी करे, मैं तोर करा गिड़गिड़ा गिड़गिड़ा के तोला कहत हों सेक्रेटरी, लेकिन पइसा ल मैं चोरी ल नइ करे सेक्रेटरी। बता गरीब दास, बता। गरीब दास, मर जाबे गरीब दास, तैं पइसा ल चोराए हों कि कहि दे। सेक्रेटरी, भले मोर प्राण ला लेगे, लेकिन मैं चोरी नइ करे हों सेक्रेटरी। गरीब दास, हरामखोर, तैं अइसन में नइ मानस, पइसा ल नइ चोराए हस ना, नइ चोराए हस त बोल चोराए हों का। मन मरे ममता मरे मर मर जाए शरीर। आस तृष्णा कभू नहीं मरे। कह गए दास कबीर। कह गए दास कबीर। आज तक कोनो जनम के मोर से बदला लेथस बे भगवान। आज कोन घड़ी के ते परीक्षा लेत होबे भगवान। सेक्रेटरी, मैं तोला बार बार कहत सेक्रेटरी, मैं चोरी ल नहीं करे सेक्रेटरी। गरीब दास, इहाँ से ते बच के नहीं जास, जिंदा तोर लाश भी नहीं जाही, चल दफना देबो। मालिक। हाँ सेक्रेटरी। ये कोन से मिट्टी के बने हे, कोन जनी डोकरा हा? का हो गे रे? अतिक मार डरे हँव, अतिक मार डरे हँव, फेर पैसा नी चोरा हँव कहा। हरामखोर हे, अभी भी नहीं, एला समझ में नहीं आत हे, नालायक ला। अरे, तैं बेशरम पड़ गे, तैं यहाँ से मोर हवेली से निकल जा। मालिक, आज तुमन कथो अपन घर ले निकल जा कहिके। का होइस मालिक? मैं तोर घर ले निकल जात हँव, लेकिन मोरो बात ला सुन ले मालिक। सच्चाई के सबूत ला लाके खड़े नहीं कर देना, मोरो नाम गरीब दास नहीं मालिक। तोर जैसे आदमी हमला सिखाय ल बैठे, निकल मोर हवेली से। अरे ओ सेक्रेटरी। हाँ मालिक। आज जो चोरी करे रहिस ओकर परिणाम मिल गे सेक्रेटरी। ओकर सजा मिल गे बेटा ला। आज हम इतना खुश हन सेक्रेटरी, आज जो खाएगा ना रे, आज वो खिलाएंगे सेक्रेटरी। आज महूँ एकदम खुश हँव मालिक। अच्छा, अच्छा। आज मैं जिसने खाहूँ उसने खवाहूँ मालिक। हाँ सेक्रेटरी। का खाहूँ? हाँ, ओ पोकरी मोकरी चलते रथे। मालिक। हाँ सेक्रेटरी। आज मैं ह जैसन खाहूँ तैसन खवाहूँ कहत हस ना? हाँ सेक्रेटरी। त आज मोला इहिचे खसवाहा कुकुर ला मारबे। हाँ, सेक्रेटरी। अरे नालायक, वो हमारे मानुष तन खाने का योग्य नहीं है। अरे। चलो कोई अच्छा चीज देखेंगे सेक्रेटरी। चलो मालिक, चलो। चलो सेक्रेटरी। ए भगवान, मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ भगवान? आज अतिक बड़ चोरी के इल्जाम ला लगा के मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ भगवान? ये दुनिया में मुँह देखाय के काबिल मोला नहीं छोड़िस भगवान। ए नोहर भैया, आवत गा? कोन हे गा? मैं गरीब दास हँव भैया। अरे गरीब दास जी, सुनाव। मैं दाऊ घर चरवाहा लगे रहेंव, तेला जानथस भैया? ओला जानतेच हँव गा। आज वही दाऊ हा, आज 10,000 के चोरी मोला मार के निकाल दिस भैया। का कहे गरीब दास? मोला 10,000 के चोरी मार के निकाल दिस भैया। गरीब दास, जेन ठाकुर ह तोला दो वक्त के रोटी दिस, जेन ठाकुर ह तोला पैसा दिस, उही ठाकुर के यहाँ चोरी कर डरे। वाह भैया, मोर दिल के बात ला समझ जाही कहिके तोर करा आएँव, लेकिन तहूँ कथस भैया, तहूँ ओकर बात में आके चोरी करे कहिके। भैया, मैं चोरी ला नहीं करे हँव भैया, ये गरीब दास के तैं पुकार ला सुन ले भैया। चोरी नहीं करे कथस गरीब दास, अगर चोरी करे नहीं रहतेस त ठाकुर जबरन तोर ऊपर इल्जाम नहीं लगातिस। का भैया, ये गरीब दास ये दुनिया में जाके कहीं प्राण ला त्याग नहीं नोहर भैया, एकर सेती ले कम से कम मोर बेटा रायपुर में पढ़थे, ओला जो फोन करके बुला देते, ये गरीब के सहारा बन जातिस भैया। ये तो गरीब दास दुनिया मुँह देखाय के काबिल नहीं हे भैया। का होइस गरीब दास? मैं अमर ला फोन करके बला लूँ मैं। लेकिन गरीब दास, का बात? जमाना खराब हे गरीब दास। हाँ भैया। मन म ते ज्यादा बोझ मत लेबे अउ सीधा घर डहन जाबे। हाँ भैया, आपके बात ला मैं बिल्कुल मैं स्वीकार करत हँव भैया। आप जैसे बतात हव वैसे मैं रास्ता में चलहूँ भैया। ठीक हे गरीब दास, मैं फोन करके बला लेत हँव। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की बहार लगी मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की बहार लगी मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की बहार नहीं। मेरे कॉलेज की एक लड़की है, कोई जन्नत की माहौल नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की, एक लड़की, एक लड़की है। हेलो, चलो संगवारी हो, तुमन तो जानतेच हो कि मोर बाबूजी मोला ननपन ले रायपुर में पढ़ाए बर भेज दे हे। पर पता नहीं पटेल बाबा आज काबर फोन लगाय रिहिसे कि बेटा अमर, तोर बाबूजी तोला याद करे हे। अब काबर याद करे हे अउ का के सेती याद करे हे, तो महू ला नहीं पता संगवारी हो। अइसे करथों, बहुत दिन होगे मैं मोर गांव, मैं मोर प्रदेश ला देखे नहीं हों। तेकर से अइसे करथों, बाबूजी के बुला हे, तो मैं ओकरे बहाना बाबूजी से भी मिल लूँ अउ मोर गांव के संगी संगवारी मन से भी मिल लूँ। चलना चाहिए संगवारी हो, मोला अपन गांव, मोला अपन प्रदेश। अब जाए बर तो जाहूँ संगवारी हो, पर मोर गांव के रद्दा हे बड़ा दूर। अब ओतिक दूर के जात ले महूँ असकटा जाहूँ। अइसे करथों, गाते गुनगुनाते निकलथों, मोर सफर भी कट जाही, मैं गांव भी पहुंच जाहूँ। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने, कांटों ने फूलों ने, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। ए का संगवारी हो, जब भी मैं रायपुर से आत रहेंव ना, मोर बाबूजी हा मोला देख के गले लगा लेत रिहिसे, लेकिन आज तो मोर बाबूजी घर में नहीं हे। मोर घर एकदम सुन्ना सुन्ना लगत हे। लगथे मोर बाबूजी हा अपन कोनो मितान घर या फिर संगवारी घर बइठे बर गे होही। अब करों ते करों का, ओकर से अच्छा अइसे करथों मैं हा, खेत तरफ घूम के आ जाथों। अउ ए डहन गली खोर में मोर संगवारी मन मिल जही, उंकरो मन से मिल के आ जाहूँ मैं हा। अउ मोर बाबूजी जेन कोती भी गे होही ना, वो घूम फिर के आ जाही। चलना चाहिए संगवारी हो मोला खेत डहन। बाबूजी असन लगत हे। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। कइसे बाबूजी? मैं जब भी परदेस से पढ़ के आत रहेंव ना बाबूजी, ते मोर अगोरा करत चौरी में बइठे रहस, लेकिन आज तो ते कइसे मोला अनमनहा टाइप से लगत हस बाबूजी? अमर, ते अनमनहा के बात ल पूछथस बेटा। हाँ बाबूजी। आज तोर बाबूजी मुंह दिखाए के काबिल नहीं रहिस बेटा। मुंह दिखाए के काबिल नहीं रहिस? हाँ बेटा। अइसे का बात हे बाबूजी, मोला कुछु समझ नहीं आत हे बाबूजी। तोला समझ नहीं आते ना बेटा। हाँ बाबूजी। तैं तो जानथस अमर, तोर बाबूजी आज दाऊ घर चरवाहा लगत रहिस तेला बेटा। हाँ बाबूजी, ते भी दाऊ घर चरवाहा लग के त अतिक दिन ले मोला पढ़ाहस बाबूजी। आज वही दाऊ हा 10,000 के चोरी मार के निकाल। बाबूजी! वाह बेटा, मैं तो मोर बेटा समझही कहिके कहत रहेंव, लेकिन तैं बताए के बाद भी मोला धक्का मार दे बेटा। वाह बाबूजी वाह। अरे आज तक मैं सोचत रहेंव मोर बाबूजी ईमानदारी से कमा के मोला पढ़ाथे करके, पर तैं चोरी के पैसा से पढ़ाए बाबूजी। नहीं बेटा, ये गरीबदास चोरी करके नहीं पढ़ाए बेटा, ये मेहनत करके तोला पढ़ावत लिखाथे बेटा, चोरी नहीं करे। मेहनत करके पढ़ा दो बाबूजी, अगर तैं चोरी नहीं करतेस ना बाबूजी, ठाकुर तोला धक्के मार के नहीं निकालतिस बाबूजी। ए भगवान, मोर बेटा ला समझावंव ते समझावंव कइसे? वाह बेटा वाह, तैं विश्वास कर ले अमर, मैं तोर चोरी नहीं करे हंव बेटा। मैं कइसे विश्वास करूं बाबूजी? अरे तोर असन बाबूजी ला ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए बाबूजी। वाह बेटा वाह, आज पढ़ा लिखा के नौजवान बना देंव, लेकिन तोर बाबूजी के दुख अउ तकलीफ ला नहीं समझे बेटा। का होइस त कथस बेटा, कहीं जाके जहर खा ले कहिके। सही बात हे बेटा, ये गरीब के ऊपर काय वो जगह बचे हे, एकर अलावा तो कुछ नहीं हे हमर। जा तो बेटा, जहर खा के अपन प्राण ल त्याग दे बेटा। मोला माफ कर दे बाबूजी। ये चोरी ला नहीं करे कथस बाबूजी, पर मैं कैसे यकीन कर लेंव बाबूजी? वाह बेटा, तैं अभी भी तोला यकीन नहीं हे ना हमर? नहीं बाबूजी। सुने बेटा हमर, तोर सर के कसम खात हों बेटा, चोरी ल मैं नहीं करे हों हमर। नहीं बाबूजी, ये दुनिया में जतिक भी माँ बाप हे ना बाबूजी, अपन बेटा के झूठा कसम नहीं खाय बाबूजी। मोला विश्वास होगे कि तैं चोरी नहीं करे हस। पर सही बात ला बताबे नहीं बाबूजी, तो महूँ कैसे जानहूँ बाबूजी? तोला काला बात ला बतावंव हमर, कोन चोरी करिस, कोन नहीं करे, एला तो मैं कुछू नहीं जानंव बेटा। लेकिन तोर बाप आज चोरी ला नहीं करे बेटा, लेकिन आज सेक्रेटरी अउ मालिक मोला धक्का मार के निकाल दिस बेटा। धक्का मार के निकाल दिस बाबूजी? मैं तोर चरण के सौगंध खा के बोलत बाबूजी, जब तक मैं वो ठाकुर अउ सेक्रेटरी से बदला नहीं लूँ बाबूजी, मैं तोला अपन शकल नहीं देखांव बाबूजी। कैसे कथस बेटा? ये तैं तो मोर सहारा हस बेटा, तैं तो शकल नहीं दिखांव कथस। हम ठाकुर से बदला लेने लायक हमन नहीं हन बेटा। वाह बाबूजी, भले हमन गरीब हो गेन त का होगे बाबूजी, हमर कोनो ईमान नहीं होय का बाबूजी? होथे बेटा, ऊपर वाले मालिक देखत हे बेटा, कोन सच करथे, कोन गलत करथे तेला बेटा, ओकरो बर सजा देने वाला मालिक हे बेटा। हाँ बाबूजी, चल बाबूजी, हमन दोनों के घर जाबो बाबूजी। अउ बाबूजी, आज ले ना तैं घर में रबे अउ मैं कमाए बर जाहूँ बाबूजी। कैसे के गोठियाथस बेटा, तैं ननपन के तैं पढ़े लिखे ला जाथस रे। आज तोर काम के बूता के बारे में कुछू नहीं जानत हे बेटा। अउ तैं कथस आज कमा के खवाहूँ कहिके। तोर बाबूजी जिंदा हे बेटा, जब तक के सांस चलत हे हमर, तब तक के तोला कमा के खवा सकथे रे। नहीं बाबूजी, वो तो जानत हों बाबूजी, तैं मोला अभी भी कमा के खवा डारबे बाबूजी। पर तोर संगी संगवारी अउ गांव के पटेल बबा मन देखही त का कही, अपन बूढ़ा बबा ला कमाए बर भेजत हे अउ जवान टूरा घर में बइठे बोलही बाबूजी। वो तो सही बात हे बेटा। तेकर ले बाबू, आज ले मैं कमाए बर जाहूँ बाबूजी, अउ तैं घर में रबे बाबूजी। का होइस बेटा? चल बाबूजी। तोला तोर माटी हे गा, मया तोर माटिया, तोला तोर माटी हे गा, मया तोर माटिया। दाई दीदी भाई बहिनी, दाई दीदी भाई बहिनी, जियत जियत के साथी हे। तोला तोर माटी हे गा, मया तोर माटिया। तोला तोर माटी हे गा, मया तोर माटी। अरे ओ सेक्रेटरी। हाँ मालिक। अरे आनंद आगे सेक्रेटरी। आनंद आगे, खोरबाहरा आगे, बैसाखू आगे, परमानंद आगे। अरे आनंद के मतलब खाने में खुशी, ऐसे बोलत हों रे। हाँ, हाँ, खुशी एकदम मजा आगे जी। ए, सेक्रेटरी। हाँ मालिक। तोर ठौकरइन से हमला जरूरी काम हे सेक्रेटरी। हाँ जी। ओला बुला के ला, हमला विशेष बात करना हे सेक्रेटरी। ऐसे? हाँ। मैं अभी जात हों मालिक। ए ठौकरइन दाई वो, ए मम्मी। आई का ए? आई बने त काय कहत हों तब? काहे कि के पूरा जानो मानो नवरात्रि में नव दुर्गा अवतार लेथे, तइसे भसड़ंग ले आगे सो। आई भसड़ंग ले कथस, मैं हा घर डा बूता करत हों, तैं हमर बहिरी में जाके चिल्लात हस दई। ठौकरइन दाई। हाँ। माते, आप मन ला बलात हे। आई कोन? ठाकुर साहब। आई ले चल त रे। चल, चल, चल। खुश रहो। आई काबर बुलात हो? ज्योति के माँ। हाँ? ज्योति कहाँ है? आई ज्योति ल पूछे, ज्योति के बाबू। हाँ। ओ अपन सहेली मन सन। ओ हा, मेला गे हवे वो। मेला घूमे ल गे हे? आई हाँ। ऐसे कर, ओला तत्काल कहीं बुला के ला, हमला कहीं बाहर भेजना है ज्योति के माँ। हाँ, ज्योति के बाबू, ले तुमन ह घरे में रहा, मैं ज्योति ल बुला के ला देथों दई। हाँ, जल्दी। तेकर ले देखा तू या, हमर घर ज्योति हा सुबह कुन के अपन सहेली मन घर बइठे बर गे हवे। टूरी ला खिसियाथों, त दाई हा खिसियाथे कथे, कर मुंह म आगी लगावते मन हवो। आई ज्योति हा।